ओम ह्रीं श्रीं चामुंडायै नमः। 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 ओम काली काली महाकाली काली के बाबरे सर्वार्थमुक्तदे देवी नारायणी नमोस्ते एन वंदनापुष्पे ओम अष्टविधि पूर्णमः अष्टविधि नमः एन वंदनापुष्पधूपदीप नैवेद्याय अष्टविधि नमः इति वंदपुष्पे ओम त्रिपुरावै नमः इति वंदपुष्पे ओम विष्णुरावै नमः इति वंदपुष्पै नमः इति वंदपुष्पै नमः इति वंदपुष्पै नमः इति वंदपुष्पै नमः इति वंदपुष्पश्रेभ्यो नमः इति वंदपुष्पोत्तरेभ्यो नमः इति वंदपुष्पवासिन्यै दुर्गावै नमः इति वंदपुष्पचतुष्टयभ्यो नमः इति वंदपुष्पष्टनायिकाभ्यो नमः इति वंदपुष्प हरितादिनवग्रेभ्यो नमः इति वंदपुष्प